कि आज हाँ और पहिला मिलनवा हम मिलल सजनी के सजनवा। ऐसे ना ठीक है। एक एल्बम हुआ था हम लोग का ना, याद है जखंडी बाबू? अब फेस देख के याद आ गया है ना। आई है ना यार, सुध जा सुध, बैठ बैठ अब सुध सुध है ना, सुध ला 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 लोरी कि आज हाँ और पहिला मिलनवा तने ओढ़नी संस्कारी बने के बाद कि मिलल सजनी के सजनवा हरि आगे आगे गुलाब जैसन महकाता बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। क्या नाम है? पूजा। कि आज पूजा जी के कोरबे में जवान होखे दी। आय हाय हाय आई आई कैसे कहे के बाद कि आज हाँ पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। भैया हाँ पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। आज हाँ पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। मोरे अंग अंग गुलाब जैसन महकाता बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। आज राजा जी के कोरबे में जवान हो। आज राजा जी के कोरबे में जवान होखे दी। आय हाय क्या बात, आय हाय क्या बात। तू क्या बात। और कैसे कहता ए राजा ए राजा राजा आज राजा जी के कोरबे में जवान। हाँ भैया भैया आइए एक बार ताली बजाओ लो भाई। अब कहे क्या बात ले अइला कवनाया बही छोट बा खेलवना राजा लइका बानी। हाँ ले अइला कवनाया बही छोट बा खेलवना राजा लइका बानी। ए पिया लइका बानी सूदी लगा के बन लइका बानी। सूदी बिछा के अलगे बहरे बिछवना राजा लइका बानी। आज राजा देखी जब कोनो एगो मेहरारू के पतिदेव आवत तेरे कमा के तो
कहत मेहरुका है भैया भैया कि अवतार कई के नौकरिया कि अवतार कई के नौकरिया हजा के कीन लिहा तू बजरिया कुसुम रंग असरिया राजा जी बलौजी एगो करिया राजा जी कहत रे मेहरुका कि अवतार कई के नौकरिया अवतार कई के नौकरिया अवतार कई के नौकरिया जाके किन लिहा तू बजरिया कुसुम रंग सरिया राजा जी बलौजे एगो करिया राजा कुसुम रंग सरिया राजा जी बलौजे एगो करिया राजा जी कहत ये क्या बात हाय हाय भैया हमने कितना काम कर हम लोग काम किए हैं एल्बम में कोई से प्यार किया है आप प्यार किसी से प्यार हुआ केकरा प्यार भइल बा भाई हाथ से बताओ प्यार कौन कौन किया है कोई नहीं किया है वाह ये तो मानना ही नहीं भैया भैया प्यार किसी ने नहीं किया क्या प्यार किसी ने नहीं किया ना कौन हाथ ना कौन हाथ ना बजरिया से होला ना कौन हाथ ना बजरिया से होला उमरिया के रोग है नजरिया से होला उमरिया के रोग है नजरिया से होला ना कौन हाथ ना बजरिया से होला ना कौन हाथ ना बजरिया से देखिए मैं फिर से बोल रहा हूँ हमारे राजीव भैया का बहुत बहुत धन्यवाद ये पूरे कमेटी में बहुत बहुत धन्यवाद जो इतने अच्छे अच्छे कलाकार 9 दिन तक आए मैं फिर से बोला प्यार किसने किसने किया है अरे अपने माँ से प्यार करते हैं प्यार मैंने कहा मैंने गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के बात वाह वाह भाई कौन कौन प्यार किया तो रास्ते से खड़े खड़े और ताली बजा के कि ना कौन हाथ ना बजरिया से होला ना कौन हाथ ना बजरिया से होला उमरिया के रोग बजरिया से होला उमरिया के रोग नजरिया से होला क्या बात आने वाले आ गए जाने वाले आ गए क्या बात देखी देखी हमके अब तक और हंसता जमाना पागल समान हवे भइनी दीवाना देखी देखी हमके
सुनता रे तरह से बहुत प्यार कैले रही या बहुत प्यार करत रह है ना, लेकिन ठीक ना कैलू है ना। हाँ कि देखी देखी हमके अब तक हंसता जमाना, अब पागल समान हदे भैनी दीवाना। ना कोनो हाथ ना आ आ आ ना कोनो हाथ ना बजरिया से होला, ना कोनो हाथ ना बजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला, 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 उमरिया के रोग